दरकार थिला बढ़िया लागिला से जोरी कर खाई दे तू से जोरी कर खाई दस बढ़िया लागसी ए बुढ़ी जिकी खाई लुस काय पुरी ए बुढ़ी आउरी खाई बुस्ता की पुरी ओइटा खाऊ अलग यारे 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 हाँ यारे यारे बैंगन बारे कायला ओहो ए पोटे कौन पेटे ओ हेलो हाय गोटे स्त्री लोक ओहो मिस्तुरी लोक मोर मनुष्य का बाबू मिस्तुरी आज घरे नहीं काम करबा को जगह আছে কালি কে আসা কাই কাম করবার আছে কি ইটা জড়াই করবার আছে মোর মনুষ্য का बाबू मिस्तुरी কালি কে আসা ओहो ए देशरी मु कौन बुझुची अलग गोटे माल माल हो माल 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 केत प्रकार माल काई माल बाबू लाउ माल की सेम माल की कुमडा माल ओहो गोटे झियो ननी की बाबू हैं ननी ननी हाँ ननी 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 ये माँ ननी लेडीज लेडीज 16 देशियानी और यार कोइले बुझुनी इंग्लिश में लेडीसी हाँ लेडीसी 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 लेडीज ना देखी बाबू देखी ले कोई देती ना देखी कौन कहलु तू देखिनो तू देखिचो ना देखी बाबू अरे कह नहले मारबे जीवन मार देबी अरे कह तू देखिचो देसियार कहले ना बुझला नि केनता डायरेक्ट हिंदी लोग कोई दबारे सियंती लोग के अरे कह नहीं ना बुझला न्याका कोई बेन नहीं देखा बाबू नहीं देखा हैं बुझला तेबे 16 देशियानी कहिला कहना नहीं देखा हेलो हाय ये तो बुझला तू देखिचो नहीं देखा कह तू देखिचो देखा नहीं कह क्या यार आया कौन आया आया रे आया कौन आया आया अरे कौन आया कौन गली आया ओहो कौन आया दुखलाली रे कुकुर दुखलाली ओहो दुखता है क्या हाँ दुखता है मैं बोला था कौन आया आके देसिया लोग कोई हिंदी लोग बुझिया चकाई की मार कर ला आया बोला कि कौन आया 16 देशन बेसी चाला किटा सबू भाषा जानी हाँ ता ना टिके पचारि हिंदी रे पचारि ना इंग्लिश ना इंग्लिश रे पचारि व्हाट इज योर नेम ये माँ इंग्लिश रे आदि मोर ना पचारलानी मोके ना जाने बोलसी से केनता की मुई तो टीवी देखी सब भाषा लपलप जानी व्हाट इज योर नेम कोई देबे मोर ना माय नेम इज गुल्टी या अब्बाया आलो हे गुल्टी भलो रे कह दे तू देखिचु ना देखी बाबू ना देखी बोली क्या तू देखिनु हैं आलो कह तू देखिचु चुपचाप कह सीधा कह चुपचाप कह ये माँ मैं केनता करी कोई बे चुपचाप कह बोले केनता कर चुपचाप कोई भी मुई चुपचाप कोई वाटार केनता टाबे कह सीधा कह चुपचाप कह नाई कोई दे बेका या ते आसा हेलो हाय तो कोई पार्टी पिटू नहीं ये माँ तू इसे कोई लुस्का चुपचाप को बोल लुसी डगर टोल्ड बाटे ना कोई नहीं आप सोंगे आकर देखाई देली ओह माय गॉड अलग ओए बाबू तू के की बाबू के तू मो के हैं
ମୁଁ ହଉଛି କେପି କଟପ୍ପା ଏ ବା କଟପାଡର କଟପାଡର ଓହୋ ମୁଁ ହଉଛି ଗୁଣ୍ଡା ଏ ବା ଗୁଣ୍ଡା ଓହୋ ମୁଁ ଗୁଣ୍ଡା টাংরু মুন্ডা এ বাবু গুন্ডা বেগি পালা বাবু গুন্ডা বেগি পালা নইলে এ দে আমার সাইড টকি মনাইলে বার করবাই তোকে লেন্ডা ମୋତେ ଭକ୍କା ବୋଲି ଭନାଉନି ସିଧା ସିଧା କହ ଆଉ କହୁଛୁ କି ନାହିଁ ତୁ ସବୁ ଜାଣିଛୁ ତୁ ମିଛ କହୁଛୁ ওই বাবু মই না দেখি বাবু মই না দেখি মই সত কই বিছি বাবু মই না দেখি এ দে তোমার মূর্তি করি কইলি বাবু মই না দেখি বাবু ତୁ দেখি ଦେଖିଛୁ না দেখি বাবু তোমার মূর্তি করি কইলিনি গুন্ডা মনর মুড পরে আঠুয়া খাইছি রে মা মোর হাত চুরচুরি গলা রট করলা ଆଲୋ ହେ ଦେଶିଆଣି ତୁମ ମୁଣ୍ଡରେ କାହିଁକି ମାରୁଛୁ ତୁମ ମୁଣ୍ଡରେ କାହିଁକି ମାରୁଛୁ বাবু দেখাই তেরলি ମୁଣ୍ଡରେ କାହିଁକି ମାରୁଛୁ না মারি বাবু দেখাই তেরলি কায় দেখাই তেরলি বাবু গুন্ডা কালিয়া টন্ডা এ বাবু গুন্ডা মুই না দেখি বাবু দেখিলে আর না কই দিতি কি ইয়া দে মুই যদি মিছ কই বিছি বল নাই কি তোর দুইটা কি ফুটি যাও কাকা ତୁ ଦେଖିନୁ তোরে লাগি বাবু ତୁ ଦେଖିନୁ না দেখি ତୁ ଦେଖିଛୁ କହ ଆଲୋ କହ କହ বাবু মারমুর না করা বাবু মারমুর না করা মুই দেখাই দিবি মারমুর না করা ইয়া দে বাবু দেখো এ বাটে দেখো ইয়া দে বাবু পলাউছি আলো হয় হরঙ্গ দিন হই যা Ay re ma marla se marla re mop dia দুই টেং মারলা se marla মুই আর কাই ছাড়লিছি মুই মিক্সা দিলিছি কাই গড়চাপড় টাংরা মুন্ডিয়া গড়চাপড় দিলিছি আউরি কাই বলতেরলা যে মোক বিডরাইতেরলা মুই পচারলি তুই কে বাবু বলি পচারলি মুই গুন্ডা বললা এ মা তুই গুন্ডা টাংরু মুন্ডা এ বাবু গুন্ডা বেগি পলা বাবু গুন্ডা এ দাঁড়িয়া গুড়া টকি মনকে ডাকলে বার করবাই তোকে পূর্ণা লেন্ডা বললি চুপচাপ এই দিলা এ দে আমার চ্যাপটাকে কেদিন এই তেরলা কেটাইতে রয়েছি নাই না কেটায় আমার চ্যাপটাকে খন্তি কেটাইছি আমার চ্যাপটা তো মোটর সাইকেল তার নদীক পলাইছি আমার চ্যাপটাকে খন্তি কেটাইছি এলে মিশা যাই দেখবি কেটাইতে রয়েছি মিশাই বাটে না কেটায়